जय जोहार संगवारी हो, अउ आप मन देखे शुरू कर चुके हो ठिहा छत्तीसगढ़। अभी गनीमत है कि सब्र मेरा, अभी लबालब भरा नहीं हूँ। वो मुझको मुर्दा समझ रहा है, उसे कह दो मैं अभी मरा नहीं हूँ। भारत अउ अफगानिस्तान के बीच तीसरा टी20 मैच म कप्तान रोहित शर्मा ह ए बात ला साबित करके दिखा दिस। 2024 के पहली महीना के का शानदार अउ रोमांचक मैच, अउ ए मैच ह बना दिस टी20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच के सबसे लंबा मैच के रिकॉर्ड। सांस थाम देने वाला मैच म जीत होइस भारत के, लेकिन अफगानिस्तान के खिलाड़ी अउ दर्शक मन भी करिस फुल पैसा वसूल। तब बात करथन मैच के। भारत अउ अफगानिस्तान के बीच होइस तीसरा टी20 क्रिकेट मैच म टॉस जीत के भारत के कप्तान रोहित शर्मा ह पहला बैटिंग करे के फैसला लिस, लेकिन ओकर ये फैसला ह तब गलत साबित होत दिखिस, जब 22 रन म भारत के चार विकेट गिर गए। अब क्रीज म मौजूद रहिस हे हिटमैन रोहित शर्मा अउ ऑलराउंडर रिंकू सिंह। फेर का, पिछले दो मैच म जीरो म आउट होइया रोहित शर्मा ह अपन बल्ला ले जम के बवाल मचाइस, काबर कि लोगन मन ह रोहित शर्मा के बल्लेबाजी ऊपर सवाल उठात रहिस हे अउ कहत रहिस हे कि रोहित शर्मा बुढ़ा गए अउ क्रिकेट मैच नहीं खेल सके। लेकिन अपन बल्ला ले रोहित शर्मा जेन कमाल दिखाइस, तेखर ले ओखर जम्मो विरोधी मन के मुंह म ताला मार दिस। रोहित शर्मा अफगानिस्तान के गेंदबाजी मन के जो मारापीटी शुरू करिस कि 69 गेंद म 11 चौका अउ आठ छक्का के मदद ले बना दिस नाबाद 121 रन। त ओही मेर ऑलराउंडर रिंकू सिंह ह 39 गेंद म दू चौका अउ छह छक्का के मदद ले बना दिस नाबाद 69 रन अउ भारत ह बना दिस 20 ओवर म 212 रन। फेर अफगानिस्तान के बल्लेबाज मन भी कहाँ चुप रहतिस, भारतीय गेंदबाज मन ला जो पिटान पिटिस कि 20 ओवर म बना दिस 212 रन अउ मैच हो गए टाई। अब आइस हे सुपर ओवर के बारी, काबर कि अफगानिस्तान ह मैच ला टाई करवाए रहिस हे, तब पहला बैटिंग करिस अफगानिस्तान अउ पहला बल्लेबाजी करते हुए एक ओवर म बनाइस 16 रन। भारत वाला मन बैटिंग करे बर आइस, फेर ले हिटमैन रोहित शर्मा के जो जलवा चलिस कि दू छक्का मार के स्कोर ला पहुंचा दिस 14 रन। फेर यही मेर रोहित शर्मा हो गए रिटायर्ड अउ पैदा हो गए एक ठो बहुत बड़े सवाल। रोहित शर्मा ना तो चोटिल रहिस हे, ना बीमार रहिस हे, त आखिर ओह रिटायर्ड काबर होइस? त ए बीच ये बात आवत हे कि रोहित शर्मा ह नॉन स्ट्राइक एंड म रहिस हे अउ भारत ला जीत बर चाहिए रहिस हे 2 रन। त चूंकि रोहित शर्मा ह नॉन स्ट्राइक एंड म रहिस हे, त ओह दौड़ नहीं सकतिस, त ओखर बदला दौड़े बर आइस ऑलराउंडर रिंकू सिंह। लेकिन एहू सुपर ओवर मैच भी हो गए टाई। अब बारी आइस दूसरा सुपर ओवर मैच के। भारत ह पहला सुपर ओवर मैच ला टाई करवाए रहिस हे, तब पारी रहिस हे भारत के पहली बैटिंग के। लेकिन जैसे ही मैदान म बैटिंग करे बर रोहित शर्मा अउ रिंकू सिंह ह उतरिस, तब मात गे सबले बड़े बवाल। का बवाल? लोगन मन कहे लागिस कि रोहित शर्मा बैटिंग करे ला कैसे उतरिस? ओ ह तो पहला सुपर ओवर मैच म बैटिंग कर डारे हवय। आईसीसी के नियम के मुताबिक अगर कोई बल्लेबाज ह पहला सुपर ओवर म बैटिंग कर डारे रहिथे, त ओला दूसरा सुपर ओवर म बैटिंग करे ला नहीं मिले। लेकिन रोहित शर्मा ह बैटिंग करे ला आइस अउ तीन गेंद म दनादन 11 रन पीट दिस अउ भारत के स्कोर हो गए एक ओवर म 12 रन। अब बारी रहिस हे अफगानिस्तान के बैटिंग के, लेकिन अफगानिस्तान के टीम ह तीन गेंद म दो विकेट खो के मैच ला हार गए। काबर कि आईसीसी के नियम के मुताबिक अगर कोई भी टीम ह सुपर ओवर म पहले या दूसरा बल्लेबाजी करत हे, त एक ओवर के अंदर अगर ओखर दो विकेट गिर गए, त ओखर पारी ह खत्म माने जाथे। फेर सबले बड़े सवाल ये हरे कि दूसरा सुपर ओवर मैच म रोहित शर्मा ह बैटिंग करे ला कैसे आइस? एमसीसी, जेकर पूरा नाम हरे मेरिलबोन क्रिकेट कमेटी, जेन ह क्रिकेट के नियम बनाथे, तेखर मुताबिक अगर कोई बल्लेबाज ह चोट, बीमारी या कोई अन्य कारण ले रिटायर हो गे, त ओ ह बल्लेबाजी करे के हकदार रहिथे। अउ अगर वो बल्लेबाज ह कोई कारण से बल्लेबाजी नइ करिस, त ओ ह रिटायर्ड not out माने जाथे। एमसीसी के एक ठन अउ दूसर नियम हवय, अगर कोई बल्लेबाज ह कोई अन्य कारण ले रिटायर हो गे, तो विपक्षी टीम के कप्तान के सहमति ले ही ओह दूसरा पारी म बल्लेबाजी कर सकथे। अउ अइसना नइ होइस, त ओ बल्लेबाज ला रिटायर्ड आउट माने जाथे। लेकिन सबले बड़े सवाल ये भी हरे, का विपक्षी टीम के कप्तान इब्राहिम जादरान ह रोहित शर्मा ला बल्लेबाजी करे के अनुमति दे रहिस हे? का एम्पायर मन ह विपक्षी टीम के कप्तान इब्राहिम जादरान ले रोहित शर्मा ला बल्लेबाजी करे बर पूछे रहिस कि नहीं? ओला क्रिकेट के नियम के बारे में बताए रहिस कि नहीं? अगर एम्पायर मन अइसना नइ करे हे, त ए मैच म सरासर गलती हरे एम्पायर मन के। फेर ए मैच ल भारत तो जीत गए, लेकिन छोड़ के चल दिस कई ठन सवाल। त संगवारी हो, आप मन बताओ, ए मैच के बारे म आप मन के का विचार हवय? अउ अइसने रोचक खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।